ए टमाटर भाई, कुछ दिन से देखो तनी कि तहर भाव बढ़ल जाता हो। का बात बा? साला हमरा के केहू पूछते नइखे। ए आलू भाई, हम तोहके पहिले बतैले रहनी, सबके टाइम आवेला, चाहे गदहा होको, चाहे उल्लू होको, चाहे पाड़ा होको, सबके टाइम आवेला। अब देखा, हम महंगा गईनी और तू सस्ता गईला। देख लेला हमार टाइम आ गईल ना। ऊ तो ठीक बा ए टमाटर भाई, हमरे दिमाग में एगो सवाल लात मारता। साला टाइम आता कहाँ से है? ट्रेन से आता है तो गाड़ी से आता है या एरोप्लेन से आता है? हमको समझ ही नहीं आ रहा है कहाँ से आता है ये। अरे आलू भाई, तुम्हारा नाम आलू नहीं उल्लू रखना चाहिए। काहे ऐसे बोल रहे हैं टमाटर भाई? हमारे पास दिमाग है। ठीक बा, तोहरी पास दिमाग बा तो एगो हमारी सवाल के उत्तर बतावो। पूछो ए टमाटर, पूछो सवाल हमसे, हमके सब सवाल आवेला। चलो बतावो, अपना टाइम आएगा, अपना टाइम आएगा। किसने गाया था ये गाना? अगर बता देहलो तो टाइम आ जाई, हमार टाइम चल जाई।